जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, बस्तर में आज हमर रहिसे दूसरा दिन, ओ हरे मोर सहेली जिकर यहाँ हमन रुके रहे हन। अउ अभी सुबह के समय हरे, फिर हमन ह निकल गे हन, सफ़र में हन, मतलब रोड में हन, अभी निकल गे हन फिर से। और रास्ता में ये हरे भुट्टा, मतलब जोंधरा, त ओला मिंजत हे, मतलब मिंजाई करत हे। अभी ओकरे फसल चलत हे, त मैं वही ला दिखात रहूँ। मतलब ये मैं फर्स्ट टाइम देखे हूँ, ऐसे मिंजथे, ऐसे करके। ऐसे तो सिर्फ धान ला मिंजथे, वो धान मिंजे वाले मशीन रथे। त यहाँ पास भुट्टा ला भी मिंजत हे वही मशीन में, त मैं वही ला देखत हूँ। मतलब अलग मशीन रथे मिंजे के। तो ओ पास गाड़ी रोक दिस ड्राइवर भैया हा, और कुछ पूछे बर जावत हे ओ दे, वो देख सकथो आप मन। फिर अभी हमन हा आगे जाबो यहाँ से कहीं बाहर अच्छा जगह। तो संगवारी हो, ये मशीन के बहुत ज़्यादा आवाज़ आत रहिसे, ओ कारण से मैं हा वॉइस ओवर करत हूँ। और हमन हा गाड़ी में भी रहेन तो हवा ववा बहुत चले, मतलब गाड़ी का आवाज़, फिर फैमिली रहेन पूरा, तो अलग ही मस्ती मजाक, सबके बातचीत करई चलत रहिसे, ओ कारण से मैं हा वॉइस ओवर करत हूँ संगवारी हो। और वीडियो ला थोड़ा स्पीड में डाल दे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा वीडियो हो जाही तो फिर आप मन ला भी देखत ले बोर लग जाही। ना, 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 हमर डहर नहीं बोए ऐसा, दोनों डहर अकरज बोए हे। तो संगवारी हो, ए तरफ देख सकथो, मतलब भुट्टा के बहुत ज़्यादा खेती करे हे, मतलब हर प्लाट में भुट्टा ही भुट्टा नजर आत रहिस हे हमन ला तो। अउ ए रहिस हे माँ, मतलब दोनों माँ अउ मोर ननद अउ मैं, मतलब हमन सब फैमिली रहेन ना पूरा। इंद्रावती नदी। अरे, बड़ ब्रेकर हवे। ए, फौज में हवे। तो संगवारी हो, हमन सुबेरे से निकले रहेन त सोचे रास्ता में खाना खा लेथन, अउ सब झन ह खाना खाए बर बैठ गे हन। फिर खाना खा के हमन तुरंत निकल गेन वहाँ से। अउ यहाँ देख सकथो घाटी है, बहुत ज़्यादा जंगल और घाटी। हमर तरफ भी जंगल है संगवारी हो मानपुर में, लेकिन इतना ज़्यादा जंगल नहीं है। अभी हमन फिर से पहुँच गे हन, देख सकथो, तीरथगढ़ में पहुँचे हन अभी। कुछ ठंडा पी लेथन। तो पीना है सनी? वह हद आवत है। अब माँ देखबे ना सनी, और तीर में मत जाए। बनाता हूँ मैं, बनाए था। वो देखना, माल देखना। विदेशी का है का सनी? हाँ सनी, बाहर से विदेश, ये तरफ का है? कौन है विदेश के? नहीं, विदेश भेज के भी आहे का खातिर होदे मन बने कन दिखत रहिस। अब तो देख तो। एड़न का के? एड़न। अरे, अरे, अरे। हाँ, वही में तो आ रहे हैं नीचे। माल धर के ला, दुकान देख के चल देते। तो नहीं था उस दिन। कोई जेंट्स लेडीज नो है, आना जाना टाइम भीड़ हो जाता नहीं, तो एक तरफ से ही, एक तरफ से जही करके। सीढ़ी। वाह, मनु देख तो बाहर डाला। माँ, पापा, मनु, गीता, मैं और आगे में और। चल, देख के रहेंगे ना। ओ दिन संगवारी हो, हमन दो ही झन आए रहन करके, आज सबो झन ला धर के आ गे हन, मतलब तीरथगढ़ में आहन और यहाँ के नज़ारा दिखात हों मैं हा आप मन ला। मतलब सबके लिए फर्स्ट टाइम रहिस हे, त बहुत ज़्यादा खुश रहिस हे नया जगह ला देख के। आपस देख सकथो सब झन हेवे हे, मतलब नाना भी आए रहिस हे और माँ, पापा, सनी, अउ वो हरे मोर माँ, अउ पीछे में कौन? पीछे के हरे ड्राइवर भैया। फिर सब झन ह जावत हन, हमन ह आगे नीचे उतरत जावत हन। दोपहर के समय रहिस संगवारी हो, कारण से बहुत ज़्यादा धूप रहिस हे। हम फाइनली इधर उधर लोकेशन में पहुंचे हैं। का है? हाँ, देखा ना, अरे वो एकदम बच्चा क्यूट पकड़ा है। दिखत ना। आओ, पानी पिया, देख तो, पानी पिया। एडिट कर देबे। संगवारी हो, आज के मौसम बहुत अच्छा रहिस हे, बहुत हवा ववा चलत रहिस हे, लेकिन यहाँ बारिश में आए में ज़्यादा अच्छा लगतिस संगवारी हो। मतलब सब तरफ हरा भरा और यहाँ के पानी, ये फव्वारा बहुत ज़्यादा चलथे पानी हा ओ टाइम, मतलब बारिश में। अभी तो खैर गर्मी हे तो कम चलथे ये सब। यहाँ पास मैं करत हूँ संगवारी हो फोटोशूट सनी के, लेकिन मोर वीडियो ल कोन बनाइस ते पता नहीं, मोर मोबाइल ला मतलब कोन पकड़े रहिस ते। अउ यहाँ पास के सीन बहुत अच्छा रहिस हे फोटोशूट करे बर। हर बार तो कैमरामैन वगैरह रथे मतलब बारिश के टाइम में, लेकिन अभी गर्मी में उतना ज़्यादा नहीं है। और हाँ संगवारी हो, अगर यहाँ आहू त बंदर मन से बहुत केयरफुली रहू, काबर कि मोर सहेली के ओकर सिर में चढ़ गे रहिस हे बंदर हा, और पूरा 1 मिनट बाद उतरिस हे, त ओकर हालत का रहिस होही आप मन समझ सकथो। मैं तो हाँस हाँस के पूरा पागल हो गे रहे हूँ। इतना ज़्यादा गर्मी में संगवारी हो, ये पानी हा बहुत सुकून देत रहिस हे। मोला तो एकदम नहाए के मन कर दे रहिस हे, ऐसे लगत रहिस कि यहीं डूब जाओ, नहा लो ऐसे करके, लेकिन नहीं हो पाए। और ए तरफ नीचे में संगवारी हो कुंड रहिस हे, मतलब जिहाँ मुंडन वगैरह करथे ना, वो सब चीज़ वाला, मतलब ठंडा भी कर सकथे, अस्थि वगैरह, मुंडन, पूजा पाठ, वो सब चीज़ होथे। पिछले वीडियो में बताए रहे हूँ। सब झन यहाँ बहुत इंजॉय करिस संगवारी हो, बहुत ज़्यादा मज़ा आइस हे। फाइनली 2-3 घंटा के बाद हमन ह वापस होवत हन, ऊपर चढ़त जात हन, मतलब ये नीचे में है तो ऊपर जात हन हमन ह वापस। तो बने रहू लास्ट तक वीडियो में। पापा लोग आ रहे, पापा लोग आ रहे। सिर में डिजाइन लिया है। अच्छा, डिजाइन? हाँ, डिजाइन लिया है लकड़ी का। जान दे, मतलब रेंगन ता फोटो नहीं लेते, वीडियो। रुक रुक के चढ़ो, थकासी लगे। वो डहन खड़े रहना, उतरे नहीं, नहीं, ये तो बहुत अच्छा है। लइका ल पवा दी सब। ले जाओ, आपका जरा निकाल के ना, लइका ल। हेलो करो। हेलो। चलो। हाँ, लो। बाय। तो संगवारी हो, ये वीडियो में मैं हा पिछले वीडियो से कुछ अलग बनाए के कोशिश करे हूँ। अगर वीडियो अच्छा लगही त लाइक करू, कमेंट करू संगवारी हो। अउ दूसरा जगह अभी जाने वाला हन, ओला मैं हा दूसरा भाग में दिखाहूँ। अउ दूसरा जगह जाबो जिहाँ पिछले बार नइ गे रहे हन। अउ चैनल में नया आए हो त सब्सक्राइब जरूर करू। अभी हमन हा जावत हन घर। वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद संगवारी।